राम राम जी सारयां नै। सारे न्यू बूझण लाग रहे हैं, "अन्नू क्यूकर बचगी तू बहनों, सी फेसिंग बंगला मिस कर दिया।" तन्नै सोचो मैं अमीर बनती बनती रह गई हूँ। यो मैं क्यों कहण लाग रही हूँ, इसका मतलब यो है, जब मेरा एक्सीडेंट होया था ना याड़ै, अगर थमने ट्रैफिक रूल फॉलो नहीं कर रखे हैं और अगर मैंने क्लेम कर दिया, मैं साइकिल पे थी, जब मैंने झूठे ढोंग भी कर दिए, "हाय मेरा गोड्डा फूट गया है, न्यू हो गया, मैं चालण जोगी नहीं हूँ, मेरी साइकिल ठोक दी, न्यू कर दिया, न्यू कर दिया," तो मन्नै इतने भुगटे भर भर के पीसे मिलना है। पर मैं बता दूं, बेईमानी का पीसा हजम कोन्या होया करता है। मेरे पे अपने उधार दिए होड़ रुपये नहीं मांगे जानते, तो मैं बेईमानी का तो क्यूकर मांग लूंगी? तो पूरी कहानी बता दूं मैं, उस दिन क्या होया था, क्या नहीं होया था, जो भी कुछ होया था, किसकी गलती थी, किसकी नहीं थी, तो पूरी वीडियो देख लियो थम। थोड़े से चार आने मेरे पीसे आएंगे यूट्यूब पर तै। इब ती, मतलब, एक भी इनकम नहीं आई है मेरी यूट्यूब पर तै। जिसनै भी न्यू लागै है अक यूट्यूब पर तै अन्नू मोटे पीसे छापण लाग रही, 40 डॉलर होए हैं इब ती। आज तो सिर्फ 40 डॉलर होए हैं, इसतै फालतू होए नहीं है। इब मैंने न्यू सोची है अक मैं यूट्यूब पे वीडियो गेरूंगी, जब जाकर ना थोड़े बहुत चार पांच व्यूज आएंगे, उसके जो पीसे आएंगे, उन तै मैं अपनी थोड़ी सी ग्रोसरी करके ना लेके आऊंगी। जब थम न्यू कहोगे ना, "हाँ अन्नू, इब तू पीसे छापण लाग रही यूट्यूब पर तै," जब मैं मान लूंगी इन बातां नै। तो प्लीज इतना मत ना कहो अक तू तो इंस्टाग्राम पर तै भी कमाण लाग रही है, तू यूट्यूब पर तै कमाण लाग रही है। कुण से है ये जुणसे न्यू कहवैं के इंस्टाग्राम पीसे देवै? इंस्टाग्राम पीसे नहीं देता, जो प्रमोशन आया करै सिर्फ उनके पीसे मिल्या करै। इंस्टाग्राम अपनी गोज तै कदे भी पीसे कोनी देता। यूट्यूब तै इतना ना बक बक कर लूंगी मैं, 15-20 मिनट खातर बड्डी वीडियो ना बना लूंगी, इतना इंस्टाग्राम मेरे तै कितना ना मेरी गिन्नी गिणता। सांस चढ़ जा है, उम्र का असर दिखण लाग लिया मेरे ऊपर। पानी पी लेने दो मन्नै, रुक जाओ। तो भाई उस दिन क्या होता है, कल की बात सै, आज की नहीं, कल की बात सै। कल क्या होया कि मैं जब तड़के तड़के जाऊँ थी ड्यूटी पे, कोड पर जाऊँ थी, तो मेरे नान्हे दिमाग में इतनी लोडिंग नहीं हो पाती ना बातां की, इतनी स्टोरेज नहीं है, मेरी स्टोरेज छोटी है। तो मैं कल ड्यूटी पे जाण लाग रही थी, मेरी ड्यूटी में शुरू होने में ना 40-45 मिनट थे, तो मैंने सोची टिम होटल पे जाकर ना तू कॉफी पी लिए। घरां चा कोन्या बनाई गई है। जो दो पीसे कमाण लाग रहे ना, ये कूदण लाग रहे हैं, ये कितने कितने जाकर इन्हें खर्च कर दूं, क्या ना बचा लूं मैं दो चार पीसे। लोग न्यू कहते इमरजेंसी में, माड़े टाइम में, मेरा माड़ा टाइम ही बचा रहा है, हमने बची है चा कॉफी पीने में, मैं माड़ा टाइम बताऊं हूँ। तो भाई, मैं जब जाण लाग रही थी ना, एड़े के रास्ता है कि जब जो पायां चालण वाला राह होया करे, कुछ भी हो, जब भी अगर जो लाल बत्ती हो रही है, हरी बत्ती हो रही है, थमने वे सारे के सारे ट्रैफिक रूल फॉलो करने पड़ेंगे। मैं अपने सारे रूल फॉलो करूँ, बेशक मैं गाड़ी ना ले रही हूँ, चाहे मैं दन्नों पे जानती हूँ, मैं अपने पूरे के पूरे ट्रैफिक रूल फॉलो करा करूँ, क्योंकि मन्नै, मेरे तो एक तो पहली बात है पीसे हैं कोन्या, जेल मेरे पे काटी नहीं जाएगी जब मैंने कुछ कर दिया अंट पंट। और तक के रह गया? हाँ, मेरी गोज इतने मैं कमाती कोन्या, मैं किसी की घर भर दूंगी कि भाई मेरे गेला कुछ हो गया है, तो इस मारे मैं बेटर यो सोचा करूँ कि मैं अपने ट्रैफिक रूल फॉलो कर लूँ। तो भाई यो था मेन रोड, थमने अगर मेरी पुरानी वीडियो में देख्या भी होगा इंस्टाग्राम पे, उड़े मैं मेन हाईवे पे के जाया करूँ, पर कल मैं मेन हाईवे पे का कोन्या गई थी, मैं गई थी कड़े के गई थी मैं, सांस चढ़ जाए था, फिल्टर खराब हो गए मेरे भी, कपालभाति कर। हाँ, मैं गई थी घरां आले राह पे का, अक भाई मैं मतलब थोड़ी भीतरले कानी के जाऊंगी। उस दिन मेरा, कल मेरा मूड था ही कोन्या, मैं अपने न्यू टेंशन में, मखा बतेरा टाइम है, वो तो शॉर्टकट वाला राह जो हाईवे वाला है, अब शॉर्टकट में क्या लिकड़गी न्यू है। तो भाई मैं अपनी सिग्नल पे जाके ना खड़ी हुई, मैंने बटन दाब्या, क्योंकि अड़ै बटन दाबना पड़ा, अगर थम पैदल चलण आले हो तो थमने उड़ै बटन दाबना पड़ा करे, ताकि जो पायां चलण वाला सिग्नल है वो भी ऑन हो जावे, गाड़ी रुक जावे दोनों साइड की, तो दोनों साइड की गाड़ी रुक जावे तो थम आराम तै चले जाओ नूंगे सीधे ऐसे करके, ठीक है। तो भाई मैंने अपना बटन दाब दिया था और मैं बाट देखण लाग रही थी, मैं कहा सीधी मेरा जो गाड़ी वाला सिग्नल, मतलब औकात नहीं गाड़ी की, फिर भी गाड़ी याद आने लग रही है। तो मतलब मेरा पायां चलने वाला जो सिग्नल था ना, वो मैंने मेरी सीधी कितनू घोड़े की तरह मैं न्यू देखण लाग रही थी, अक भाई मैंने जुकर या बत्ती सफेद होगी है, क्योंकि पायां चलण वाला की सफेद बत्ती होया करे। तो मखा मेरी बत्ती होगी ना, मैं इसने खुद ही फॉलो कर लूंगी, दोनों के कान मरोड़ दूंगी और बजा ले जाऊंगी। तो भाई उसके बाद होता है बूम, और वो बूम क्यों होता है, उसमें रासा क्या होया कि दोनों साइड के सिग्नल थे, स्यामी मतलब हमारे फ्रेशको है, जड़े थमने साग सब्जी मिला करे, सब्जी मंडी जुण सी कह दिया करे कि एक मिनट के मेरे गोडे दुखण लागे बैठे बैठे, उम्र हो ली एक तो भाई मेरे धोरै ना, मैं बताऊं, मन्ने कैमरे का स्टैंड लेना पड़ेगा, मेरी गिट्टी गिट्टी दिखण लाग रही है, बता, रुक जाओ। एक तो ना भाई, मैं बताऊं, मेरे फंड कोन्या पूरे होते, सही बताऊं तो। ये सारे चलत्तर पहले ना करके बैठे जाते मेरे भाई। रखो गाइज, गाइज मैं ये बाल में थोड़ी सी एक बार सेट कर लूँ सारा का सारा कैमरा। सेट सूट तो कुछ ना करना भाई, बस थोड़ा फोन फंसाना है किते ढंग की जगह पे, न्यू दिख जावा। हाँ भाई, मैं जब भी किते भी जाया करूँ, धन्नो ने चलाती होड़ लेके जाया करूँ। पहली बात है, मेरे काना में दो डूडरू रहा करे, पूरी फुल वॉल्यूम में डांडा के गाने चाले जांगे मेरे। या ईब तो खैर मैंने कम कर रखे डांडा के गाने सुनने, रीजन है उसका भी कुछ, सो बताऊंगी क्यों है वो रीजन। तो भाई मैं मतलब पूरी फुल वॉल्यूम में मेरे गाने चल रहे हैं, मन्ने बेरा भाई मैं अपने पूरे सिग्नल फॉलो करन लाग रही। तो भाई न्यू गेंद भी दोनों साइड की गाड़ी साइड में खड़ी थी, और फ्रेशको वाली कहता जो गाड़ियां थी ना, वे भी खड़ी थी, क्योंकि जो फ्रेशको तो शामी तक गाड़ियां होंगी, वो टर्न करके ना मेरे शामी के लिए कढ़ना था उन्हें, पर उन्हें न्यू बेरा था शामी को साइकिल वाला खड़ा है तो वो क्रॉस नहीं कर सकता, इतना मैं क्रॉस नहीं कर लूंगी उस राह ने। तो इब उन्हें मेरे आगे के घूम का जाना था, डबल लेन रोड था, तो उस साइड का जो रोड था, जिन्हें सीधा जाना था, वह गाड़ी खड़ी थी, और फिर जिन्हें फ्रेशको में उस वाले रोड पे का, जिन्हें फ्रेशको में न्यूंगे मुड़ना था, वो उसके खातर ब्लाइंड स्पॉट हो गया, क्योंकि उड़ा ट्रक खड़ा था, वो जो मतलब सीधा जाना था जिसने, वो व्हीकल था ट्रक, और वो ट्रक बन गया पूरा ब्लाइंड स्पॉट। अगर जो पैदल चलने वाला बंदा अगर क्रॉस भी करने लग रहा है और जिन्हें फ्रेशको में न्यूंगे मुड़ना है सीधे जाने की बजाय, तो उनके खातर तो न्यू हो गया कि भाई पैदल चलने वाले राह पर तो कोई भी नहीं है। तो भाई मैं अपना जान लाग रही हूँ धोली पट्टी पे के, और वा गाड़ी आ गई है महारानी जी, जुनसी गाड़ी ने लेना लग रही, इंडिकेटर उसने दे रखा पूरा, खावा लेफ्ट में मुड़ेगी, सॉरी राइट में मुड़ेगी। तो उसने जो इंडिकेटर दे रखा, मैंने सोची मैं खा लिया धोली पट्टी, मैं तो अपनी धोली पट्टी पे के चल रही हूँ, मैं खा ले रोकेगी, रोकेगी, मैं खा धोरै आके ना रोकेगी। मैंने पहले तो हल्के से ब्रेक मारे, मैं खा कोई बात ना रोक लेगी यार, मैंने छोड़ दिए ब्रेक, मैं खा वाह बात है रोक दी होगी इसने। मैं सोचूं मैं खा वा गाड़ी कती मेरे धोरै आ गई हो तो सोचो, मतलब मन्ने नहीं बेरा भाई लुगाइयां के हाथ पां क्यों फूल जाया करें, क्यों ये मतलब सिचुएशन ने हैंडल नहीं कर पाती, कुछ भी नहीं होता वो। मतलब मैं इतना तो मैंने कॉन्फिडेंस हो गया थोड़ा बहुत भी, अगर कल ने कुछ हो भी गा, मेरे शामी कुछ आ जाएगा, इतनी तो मैं रेस दे कर नहीं रखती, क्योंकि मैंने खुद ने बेरा भाई मेरी सेफ्टी बहुत ज्यादा जरूरी है, मेरे मनाड़ा को खुरचण भी नहीं आवेगा। ठीक से। तो भाई मैं मतलब मैंने देखा वा गाड़ी कती मेरे धोरै आ ली थी, मन्ने कती मैं बताऊं पता नहीं किस रूप में आके नारायण मिले, मन्ने नारायण दिख गए थे कती, ए भगवान बची। अर जुनसी मैं ख्याला में न्यू थी ना कि यमराज का भैंसा बनकर ना मैं किसी की ओणी बनकर ना चलूंगी, मेरी ओणी बनती आन लाग रही थी, सही बताऊं तो। मन्ने वा गाड़ी जिसी धोरै आंती दिखी ना भाई साहब, मेरा अलख सूख गया था, एक टीटुआ कती क्या करना, मेरा कती अलख सूख गया था। मैं कहा, "तेरी के," मैं कहा, "तो कती धोरै आ गई।" मैं कहा, "इसने तो रोकी कोना।" अरे वाह बुआ, याडा एक तो राइट हैंड साइड में हुआ, लेफ्ट साइड में हुआ, बेरा नहीं, मतलब इंडिया जो भी हुआ है वो अपोजिट साइड में ड्राइवर सीट होया करे, तो मन्ने नहीं बेरा कौन सी होया करे, तो ठीक है, वाह, हाँ, लेफ्ट में होया करे मतलब। अर वाह, ये मैं बता दूं ना, फ्रेशको न्यूंगेन है, अर वाह न्यूंगेन तै आन लग रही थी, न्यू आन लग रही थी, अर वाह फिर फ्रेशको के पार्किंग लॉट में न्यू देखने लग रही थी, कड़ा ही जाकर मैंने अपनी गाड़ी पार्क करनी है, वा न्यूंगेन देखने लग रही थी। और उसने सीधे बिना ब्रेक, ठीक है, शुक्र है उसकी स्पीड घणी नहीं थी, नहीं तो मैं कती हवा में फ्लाइंग ताई की परी बनती हांडू उड़े हवा में। तो भाई वा जुकर मेरी तो वह गाड़ी जब मैंने देखी ना, वह धन्नो के टच होने वाली थी, मैंने सोच लिया था, मखा आज तक काल आ लिया है और मखा न्यू तू गई काम तै। मैंने फटाक सी, मतलब, एक तो धन्नो के ब्रेक काम कोना करते, गलती मेरी भी है, खड़े ब्रेक मार नहीं सकती मैं। पर न्यू था कि धन्नो बहुत, बहुत स्लो चाल रही थी मैं, बहुत स्लो, क्योंकि ऑफ कोर्स मैं पहले तो रुकी खड़ी थी, फिर मैं आगे चाल पड़ी थी। तो भाई मैंने वहाँ फटाक सी टर्न मार दी साइकिल में, खा देखी जागे, वो ड्रिफ्ट मारा करा ना, पूरी न्यू ड्रिफ्ट मार दी थी। पर इतनी में घुमाण लाग गई ना, इतना वो कुछ तो गाड़ी का ठेबा लाग के ना वा न्यू घूम गई, और फिर कुछ मेरे मोड़न तक भी घूम गई। और वह मतलब जो हाइट है उस सीट की, मतलब मैं फिक्स कर सकूं हूँ, तो भाई मैंने इतनी कोन्या कर राखी है, अक मेरे पाँ कोन्या पहुंचे, तो भाई मैंने इतनी कर राखी है, अक मैं खड़ी भी हो जाऊं उसके ऊपर, तो मन्ने कोई दिक्कत कोनी आवे। तो भाई मैंने क्या करा, मैं अपनी एक लेफ्ट आली टांग काढ़ ली मैंने, जुकर जुनसी थम हर एक काम में अड़ाया करो ना लोगा के, मैं तो मैंने अपनी वह टांग काढ़ ली थी, मखा रुक जा, मखा थोड़ा सा बैलेंस बना लूं। वो सारा सब कुछ, वो 2 सेकंड के भीतर भीतर सारा सब कुछ आके मैंने न्यू भी मोड़ दी और फटाक अपनी टांग भी खड़ी करके ना मैंने साइकिल छोड़ दी। और मेरे कति हाथ पा फूल गए सब कुछ, और मैंने मतलब पहले तो होल्ड कर राखी थी और मेरा कति एकदम तो हाथा का जी लिकड़ गया और मैंने साइकिल छोड़ दी अपनी। मैं काले चश्मे ला रही, फुल वॉल्यूम में गाने हैं, वो लुगाई ने बेरा पट्टा, अक हाँ तने ठोक दी है साइकिल, देखी जाओगी। पर बेस्ट पार्ट याड़ा यो था, अक वा लुगाई तुरंत ब्रेक मार के ना अपनी गाड़ी के बाहर लिकड़ के ना आ गई। उसने पूछा, "भाई तू ठीक है?" मेरे कान में गाने बाज रहे हैं, मन्ने बेरा ही नहीं वा के कहने लग रही है। और मैं होश में, मतलब मैंने सोच रही, मखा मैं बच्ची नहीं बच्ची, के होया के नहीं होया। मैंने पहली बात तो एक कान का हेडफोन काढ़ के ना अपनी गोज में घाल्या और मेरे हाथ पा कती सीले ठर गए और मेरा न्यू हो रही, मतलब मैं के करूँ के नहीं। हालांकि मतलब मैंने सिचुएशन हैंडल कर ली थी, पर फिर भी न्यू हो गया। बच गई। पर बेस्ट पार्ट यो था कि भाई, वा जनानी बाहर लिकड़ आई, उसने पूछ ली अक तू ठीक है कि नहीं है। तो भाई मैं ठीक ठाक थी, मन्ने उसते याए कही, मखा हाँ भाई मैं ठीक हूँ, मेरे किसे भी टाइप की कोई चोट फेट नहीं लागी थी, ना धन्नो के लागी ना मेरे लागी। तो बेस्ट पार्ट यो था, अगर कुछ भी हो जाता, वैसे तो मन्ने वा छोड़नी नहीं थी। फिर एक तो मेरे समझ में नहीं रही मैं करूँ के, करूँ के, मैं किस धोरे फोन करूँ, के करूँ, मेरी समझ में बात नहीं आ रही है। फिर मखा कोई बात नहीं, मैं उसते न्यू कहण लाग रही आराम आराम ते, मखा दोनों कान्या देख के चला ले, दोनों, अब इंग्लिश में कहण लाग रही थी ऑफ कोर्स, और मेरी सांस नहीं लिकड़ रही, और मखा तन्ने दोनों कान देखना चाहिए, दोनों कान। हाँ, वा भी हाँ भरण लाग रही, बोले हाँ ठीक है, हाँ देखना चाहिए, देखना चाहिए। पर ठीक था, वा भी मन्ने थोड़ी सी ठीक लागी, अक वा इतनी ओवर रिएक्टिंग वाली कोना लागी, अक वा घणी बां बां करे। तो मतलब यो था कि उसने भी सिचुएशन समझ ली थी, मन्ने भी समझ ली थी। हालांकि मैं उसके ऊपर केस गेर सकूँ थी, मैं अपनी साइकिल उड़े गेर देती, मैं कहती मैं पुलिस ने बुलाऊँ, what next. मैं जितना अमाउंट कहती, हाँ मैं इतने अमाउंट लूंगी, मैं इतने में सेटल करूंगी सारा सब कुछ, वा एग्री करती, कल मैं केस भी करती, जब भी एग्री हो जाता, सब कुछ हो जाता, क्योंकि वा गलती उसकी थी, क्योंकि ये गाड़ी आला ने फॉलो करने होया करे सारे ट्रैफिक रूल। तो भाई मन्ने न्यू सोची थी, मखा मैं बच गई, बस इतना ही बहुत है। और ऊपर तै इस बेचारी ने भी अभी लिकड़ के ना आ गई ना, तो वा बात थमने। तो भाई बढ़िया पार्ट यो था कि वा आके ने उसने मैं संभाल लिया कि बेबे तू ठीक है कि नहीं है, तो मखा ठीक है, कोई बात नहीं। और फिर मन्ने भी न्यू लाग्या कि भाई मैं क्यों खामखाए किसे के हक मारया वा ना। हालांकि ना यो मतलब बहुत बड़ा क्राइम है, अक थम ट्रैफिक रूल फॉलो नहीं करे। और पैदल चालण आले की सबते फालतू वैल्यू होया करे। छोटी गाड़ी आले की गलती हो या ना हो, गलती बड्डे आले की मानी जाया करे यार। ज्यूकर इंडिया में ट्रक ड्राइवर की गलती होया करे ना यार, गाड़ी आले की, चार पहिया तै बड्डा व्हीकल जिसका भी होगा ना, उसे की गलती मानी जाएगी। मन्ने ये लोग बहुत भुंडे लाग्या करे, जो छोंक में मिर्च फूक के बैठ जाया करे ना, दूसरा का जीना हराम कर देवे। ठीक है, तो भाई इसा कुछ होया था। और मन्ने उस टाइम पे समझ में नहीं आया मैं के डिसीजन लूँ, मैं के करूँ, मैं के नहीं करूँ। मन्ने सिर्फ उसते न्यू कही, मखा देवी जी, मखा दोनों कान देख के चाल पड़ा करे, बस इतनी सी बात है। और मैं उड़े तै साइकिल ठा के ने चाल पड़ी अपने। वा बोली, बोले माफ कर दे, माफ कर दे। मखा हाँ, मन्ने माफ कर दी है। मन्ने फिर अपनी साइकिल ठाई, थोड़ी वो 2-3 मिनट का ही उड़ै सब कुछ होया। दोनों सिग्नलां में लोग खड़े हो गए, देखण लागे। उड़ै यो, अड़ै यो रास्ता कोना, कोई गाड़ी में तै उतर के ना आके ठाणा हुआ है, सीधे पुलिस ने फोन करा कर, पुलिस आके ठाओगी, चाहे वो टूटा फूटा पड़ा कुछ भी हो। तो मैंने अपनी साइकिल ठाई, चुपचाली मैं अपना लिकड़ ली। मखा ठीक, छोड़ ने, के करूंगी मैं। ऊपर तै फिर मैं टिम होटन पे गई हूँ। टिम होटन पे जाके ना मैं उन्हें देखा, लाइन लागी पड़ी है और मैं उड़े ते भी कांपण लाग रही हूँ, कपकपी चढ़ रही है मेरे भूंडे ढाल आली कि भाई मैं के होया, के मैंने के करना चाहिए था, मैंने कुछ गलत तो नहीं कर दिया, कुछ हो जाए वो। मैं फिर भी उस टाइम पे मैं डर रही। तो भाई मेरा यो था अक, और मैं मेरा गाना कौन सा सुनने लाग रही थी, रोड बाप का मान के चले, सड़कां पे गाडे, जो भी था वो डांडां का गाना, मैं वो सुनने लाग रही थी। बाप का तो रोड मान के चाल पड़ी, पर जो रोड पे चालण आले वे बाप का थोड़ी ना मानेंगे। तो भाई मैं आराम के घर तै उल्टी आई हूँ। इसी गलती, मतलब मेरी तो गलती कोना थी, मैं के कर सकूँ हूँ, गलती किसे की नहीं कह सकते। तो भाई मैं यो ही कहना चाहूंगी। और देख, सबसे बड़ी बात या थी, अक मैं सारी हाण अपने फोन का कैमरा चालू करके न राख्या करूँ, और जो स्पॉट पे यो सब कुछ होया ना, सिर्फ उस बीच में कैमरा बंद था मेरा, उससे पहला चालू था, उसके बाद चालू हो गया। सोचण आली बात है। ये मेरे तो कोई प्रूफ नहीं था, मैं के प्रूफ करूँ, बेबे तेरी गलती है, ये है वो है, और वो भी मन्ने मतलब बेईमानी का पीसा कोनी चाहता। मैं थमने फॉर your kind information, अगर केस करण पे आती और अगर मैं उस पर अपना बेनिफिट काढण की सोचती भी ना, तो मन्ने कदे करके खाण की जरूरत ना पड़े, इतनी अमीर हो जाती मैं। पर बेईमानी का पीसा कोनी चाहिए भाई, हजम कोनी होता कसम तै। मैं बताऊं, मैं किसी के 10 रुपये राख लूंगी ना, मेरे 1000 रुपये बन के ना लिकड़ेंगे उसके। तो मन्ने कोना चाहते किसी के भी बेईमानी के पीसे। तो मेहनत कर के आड़े ती पहुंचे तो फिर मेहनत कर लेंगे ना आगे भी, के जा हाथ पा साबित होने चाहिए, बच गए इससे फालतू और के चाहिए। अगर दोबारा जन्म मिल गया है और कुछ नहीं होता, आगे अपनी सावधानी अपने हाथ में, या कौन दिखेगी गाड़ी आवेगी तो फिर भी ठीक से देख लेंगे भाई, अपने ब्रेक मार लेंगे और तो के होना है। तो भाई इसा सा कुछ था, इंडिया की तरियां कोन्या कोई मार के ठेबा बाज गए हैं, पर याड़ै यो बेस्ट पार्ट था भाई, वा रुक गी, गलती मान ली, हमने मैटर क्लोज कर दिया, खत्म बात। पर मेरा आधे तै फालतू दिन दिमाग में यो ही रहा था अक मन्ने सही तो करा ना, मन्ने सही तो करा ना, मन्ने सही तो करा ना। आधा दिमाग मेरा इस सोच सोच के न लिकड़ गया। और मेरा जो फर्स्ट पॉइंट ऑफ कांटेक्ट है मेरे टाउन में, मन्ने जिस बंदे धोरे न्यू मैसेज करा कि मेरा एक्सीडेंट हो गया, उस बंदे का मेरा के रिप्लाई आया, मैंने लिखा मेरा एक्सीडेंट हो गया, क्योंकि मैं फोन करने की हालात में नहीं थी। मैंने न्यू सोची, तब मैंने नहीं कहती कि भाई तुम इब कोई दूर रहता हो, दूसरे टाउन में रहता हो, किसी ने आने में लगेगा आधा घंटा, पौना घंटा, और उस सिचुएशन में इसी मैं सेंसलेस हो रही हूँ। मैंने न्यू नहीं, मैंने एक बात करनी उस टाइम पे किसी के लिए, कुछ करूँ। जो मेरा पॉइंट ऑफ कांटेक्ट पर्सन है, हाँ भाई, नियर बाय में, मैंने उसने मैसेज न्यू करा है कि भाई मेरा एक्सीडेंट हो गया है। बंदे का मैसेज है, ओके, ओके। मतलब दुश्मन ते भी आदमी न्यू पूछ लिया करे अक भाई ठीक है, तेरा एक्सीडेंट हो गया, फोन करके ना पूछ लूं, पर नहीं, बंदे का मतलब यो रिएक्शन था अक वो इतने लॉजिकल क्यूकर हो जावे इसी सिचुएशन में भी, अक तू मैसेज करन लाग रही थी तो फिर तू ठीक ना होगी। इस मारे मन्ने न्यू सोची अक हाँ, के पूछना, के है के नहीं है। इसे माणस तै उम्मीद रखना और दीवार में सिर मारना एक बराबर बात होया करे। तो मन्ने दीवार में सिर मारा, फिर उसके बाद दो बार अपना। तो भाई ढंग का माणस भी होना चाहिए थारी जिंदगी में। अक भाई थम किसे फर्स्ट पॉइंट ऑफ कॉन्टैक्ट ने अगर करो कि थारी गिट्टी पे अगर टायर उतर जावे तो वो आदमी थारे धोरे उड़े लोकेशन पे पहुंच जावे, ना कि न्यू अज्यूम कर लेवे मैसेज आ गया तो ठीक है, ठीक ठाक होगी। चूल्हे में दे दे इसे ईशान था। तो भई या कहानी थी। बस और बात तो नहीं मेरे धोरे, बस खत्म कहानी।